अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। यह सूरत शम्स 91 नंबर सूर 91 नंबर सूर सूरत शम्स। अत अंदर 9 नंबर आयत। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़द अफ़्लह मन ज़क्काहा व क़द ख़ाब मन दस्साहा। कज़्ज़बत समूद बितग़वाहा इज़ इंबअस अश्क़ाहा। पत कुन वुच अस सूरस अंदर कि अल्लाह ताला हई कसम। अख हो अल्लाह ताला आफ्ताबुक कसम, बे अमि तापुक कसम, बे हो अल्लाह ताला जून हुंद कसम यम सात जन अत आफ्ताबस पत पत यवान छ। बे दोहुक कसम यम सात जन अत आफ्ताबस रोशन करान छ। बे रज हुंद कसम यम सात अत आफ्ताबस वलान छ। बे आसमानुक कसम, बे अमि बनावनुक कसम। बे जमीन हुंद कसम, बे अमि वहरावनुक कसम, यानी फैलावन बिछावन अमुक कसम। बे नफ्सुक कसम, बे अमि दुरुस्त करनुक कसम। तो अमो कसमो पत वुच तम पत अल्लाह तआलाहन फरमो यह फ़अल्हमहा फुजूरहा व तक़वाहा। पस इल्हाम कोर अथ यानी नफ्सस अल्लाह तआलाहन अमिच नाफरमानी बे अमिच परहेजगारी। यह वुच पत कुन यानी कि अल्लाह तआलाहन कर नाफरमानी हंज बे परहेजगारी हंज वत करन वाज़ह। तो यह नफ्स इंसान सुन अत गसान यह वाकई इल्हाम। तो पत यह कि अख इंसान कर कोशिश मेहनत वाकई सह कर परहेजगारी हंज वत इख्तियार। अल्लाह ताला दुत इंसानस इख्तियार ति कि सह वुच तो नाफरमानी क्या परहेजगारी क्या और पत कर नाफरमानी निश रोज दूर तो परहेजगारी कर इख्तियार। अम पत वोन अल्लाह ताला क़द अफ़्लह मन ज़क्काहा। बतहकीक यानी यकीनी कामयाब गो सह यम पाक कोर यानी यम पाक कोर नफ्स। क्योंकि यह वुच पत कुन कि फितरत अंदर छो इंसान अल्लाह तालाहन यानी कोरमुत पद फितरत से पे। यानी ति गो मुराद कि और ये जवान बच्चे फितरत पे, मगर पत माहौलुक असर रटित वुचन कि अम सुंद मोल मोज पे फरमोक अमिस बनावान यहूद, अमिस बनावान नसारा, अमिस बनावान आतश परस्त। यानी माहौलुक असर अमिस इंसानस पे यवान। तो वो वोन अल्लाह ताला क़द अफ़्लह मन ज़क्काहा। बतहकीक कामयाब गो सह यम पाक कोर यानी नफ्स। वुच मामला यह चीज कि गोडनथ इत पे पत कुन अस वुच सह गो इस नफ्स पाक कर गोड अमे एतबार कि इस जन ईमान अमिस ईमान अन। क्या ईमान वराई छुन मुमकिन कि नफ्स गि पाक। और तम पत ईमान अन्न पत अमिस तमो चीजों निश नफ्स रुकावन यमो सत नापाक गि। और तथ नापाकी अंदर सारे खुद बोड़ सह गो शिरक। यानी यह शिरक यह नापाक सान अत नफ्सस कर नतीज नेर कि यह गि पाक की। तवे यानी अख मुसलमान ईमान अन्न पत गि शिरक बिल्कुल इन त्रित अम सुंद नफ्स गि पाक। और अम पत वुचान कि इस नफ्स पाक कर अत क्या तरीक पाक कर वुचान प्रथ कुन चीज साफ कर तरीक आसान। मसलन कह चीज वुचान बान अगर गर करो पाक क्या छलान मांजान। इथे पे वुचान कह चीज ती साफ करो तथ पन तरीक फश दिमो कित करो साफ। या अगर वुचान कह चीज वुचान मसलन जमीन अंदर सोन ति जमीन अंदर रोप कान ति जमीन अंदर शिस्तर ति, मगर वुचान तमन तरीक साफ कर
यानी यम गलाज तो तथ मज आसान मौजूद सनस सत रलित रपस सत रलित इथे पे शिस्तर सत रलित त्रामस सत रलित तम इम्प्योरिटीज आसान तथ नापाकी वनो तम एतबार तम साफ करना अलग करना तो एक्सट्रैक्ट कर यानी तम मज हासिल कर सू चीज मतलूब आस गो अतन तरह फिक्र नफ्स अत नफ्स सत चीज तो यम जन नापाकी यह तमो नश थवन दूर यह साफ पाक कर जन यह नफ्स और तम पत साफ कित पे नफ्स कित पे साफ तगान यह साफ कर सालिह अमालो से यानी गोड गो ईमान तम पत यह शिरक नश नाफरमो नश थन पत और तम पत इन सालिह अमाल कर सालिह अमाल जरिए बेहतरीन जरिए बल्कि यह जरिए यमो जरिए जन नफ्स पाक कर तिज नफ्स पाक कर मामल अत मो लूको दुख क्या लूक तमो समझ शायद नफ्स गि तुन पाक कहीं युन इंसान कस पीरस नश मुर्शिदस नश कर बैत पत वन सह तौर कत पत कर सह हू पत कर सह यह दलील तह क्या असल यह तज़किया यानी पाक कर नफ्स यह गि तमे सत अल्लाह ताला वोन यह गि तमे सत रसूलुल्लाह फरमो क्या तथ वजह तह अल्लाह ताला वल्लाहु युज़क्की मन यशा अल्लाह ताला पाक कर यस विच तज़किया कर तस यस विच चूँकि रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कम तज़किया कर वुचान पे पत कुन तोन अगर मसलन सूरतुल जुमअह तथ अंदर तु तुम अल्लाह ताला फरमान हुवल्लज़ी बअस फिल उम्मिय्यीन रसूलन मिनहुम सह अल्लाह ताला यम सूज अनपरन मज यानी अमन अरबन अंदर सूजुन अमवी मज पैगंबर यतलू अलैहिम आयातिही यह तिलावत करान यानी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिलावत करान अल्लाह ताला सद आयात क्या असल गोड तालीम तवे कि पाक नफ्स कर गोड ग पता आसन इंसानस कम सालिह अमाल यमो सत नफ्स पाक यह कर तो तेल सालिह अमाल जानने खतर इंसानस इल्म हासिल कर तीहन जरूरत गो रसूलुल्लाह आव वन कत कि अहज ड्यूटी क्या यतलू अलैहिम आयाति यम कर तिलावत रसूलुल्लाह अमन पे अल्लाह ताला सद आयात क्या तम बेहतरीन तज़किया गि तमवी सत वयुज़क्कीहिम बे तज़किया करान यह अमन लूकन यानी कुस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हालांकि अल्लाह ताला यस पाक कर सू गि पाक मगर रसूलुल्लाह तज़किया कर क्या कि तमो उबर सहाबा ईमान पत सालिह अमालन पे और तम सम तज़किया गसान तम सम पाक गसान तो इतन पे पत कुन तु वुच सह गो यह कत कि बह दोहरावान यह ताकि अस तर फिक्र क्या कि वुचान यम सात वुच नईम सूरत तौबा अत मे 103 नंबर आयत यतन अल्लाह ताला फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुज़ मिन अमवालिहिम सदका तुह रटू या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उहदो मालो मन सदक यानी गर्ज कि सहाबा गसन सदक दिन और तुह रटू सह तम क्या गि तुतहिरुहुम तुह करू ततहीर इन पाक करू व तुज़क्कीहिम बिहा तुह करू तज़किया पाक करू तुह अम जरिए गो सदक मालो मज कड़न सत गि पाक उहद नफ्स गि तज़किया यमन चूँकि सदक सालिह अमालो मज गुब अमल यानी बड़ अमल इस नफ्सस पे मुश्किल क्या नफ्सस फितरतस अंदर वुचान अमिस मालच लालच मगर सदकस अंदर माल योरे पे दिन अल्लाह ताला सद खतर यानी पान पान बचाने खतर आखरत अंदर तो इस योरे पे सदक कर गो अ तरह फिक्र कि यानी अम सि तज़किया तवे कि अगर सालिह अमाल इंसान करान रोज तो यह नफ्स यह बहरहाल आमाद गसान पत क्या वुचन तुम सनो पीतस खंडस अगर अख मिसाल निमो वुचान यम सात यह गुर जवान गुर बच्चे ये बचेर वनान ये बोड़ बोड़ गसान ओतन बचेरस करान यह टांग वोल या गुर रेड वोल कह यह गुर वोल पर पत हवान बोड़ बोड़ गसन यह सवार लायक हवान गसन यह कित पे अमिस करान यह कित पाने खसे अमिस कह पे पत गंडस रास चंटिस मज तो पत पकन दक्षिण तो खोवर यह तिथ पे यह मानी न अमिस पत तह मगर अख तरीक इख्तियार करान यह टांग वोल या रेड वोल यह अमिस रास गंडान तीज जीठ गंडान मगर अके अंद यह गुन कुन सात यानी मज वुचान कि कह चीज तम करान इन वाट कह चीज यानी तजुर्बक अमिस अके अंद थवान चंटिस मज थवान यानी अत सह शुस्तर खंड और तम पत अत अके अंद थवान रास जीठ गंडित पत अमिस लार करान दिवान मार मगर यह अमिस करान गुरिस अमिस द्रस अनान दिवान द्रस
यह गुर गोलई मज नचान अमिस तरह फिक्र यप ड्रेस अपर फेर तो अगर बेक फेरी अमिस लगे चींटिस यह हेक चलित कह मगर वक्त गसान यह 2 दुहन 5 दुहन ईग रोजान कर पे अमिस गुरिस तुलान लागान टांगस पे अमिस दोनवे अंदो मगर रास लागान रटान पे कन टांगस पे रास अम पे थवान बंद पे अत रास करान यपर ड्रेस लगे गुर पाने तपरी फेर मसला अमिस कत तोर फिक्र गुरिस मे फेरन अप गो अमिस क्या प्रैक्टिस आमज कर अमिस गो आदत आमुत अत चीज कर बराबर नफ्स ये सालिह अमाल इंसान कर अत नफ्सस तह आदत गसान यह नफ्स तह मायल गसान पे सालिह अमालन कुन अत हेस हिव फेरान अमिस तरान फिक्र पे इंसान सुन दिल यानी अल्लाह ताला अमिस यह शरही सदर करान ये इस्लाम खतर खोलान सीन तो ये इस्लाम खतर अमिस सीन खुलान अमिस पे सालिह अमाल बसान कह यानी बोड़ कह सख्ती कह हालांकि सालिह अमाल मज सख्ती मगर पे अमिस तरान फिक्र ना अगर मे सदक रात कोर 100 रपये आज कर बह 100 कल कर बह 500 क्या अमिस तरान फिक्र बह हेकन पन रब राज कर अम सुन नफ्स आमाद गसान रटिस पे गो तरान फिक्र असल क्या गसान असल सालिह अमाल करना यह नफ्स तह सालिह अमाल हूं आदि गसान यह कुदरती अत फरमोद रसमो अल खैर आदा इस खैर आसान यह आदत पे आदत मुराद क्या गो यह इंसानस लारान यानी इंसान पे खैर पकान पकना अत पे गो तवे यह नफ्स यह अम्मार तुम बिसू नत कर बुराई हूं हुकुम मगर ये अमिस योर पे कर कह चीज तवे वो तुम रसूलुल्लाह तमो यम चीज हम मगर अस हदीसन पे गौर कर रसूल फरमो यह कह कि उस सा कसम खे गैरुल्लाह सुन मसलन लात उज़्ज़ा इमन कसम खे तथ वक्त गो तले नीर रसूल फरमो तमिस पे वन ला इलाहा इल्लल्लाह हदीस वाज़ह गो नफ्सन हेचो हालांकि शिरक करो न कह मगर नफ्सन हेचो कसम खुन लात उज़्ज़ा सुन अमु मतलब क्या गो अमु मतलब गो यम साथ ला इलाहा इल्लल्लाह वनी हु खराबी गसत नफ्सस दूर तवे फरमो रसूल युस कंस वन कि बस गिन ते जार रसूल फरमो फल यतसद्दक पस अमिस पे सदक कर क्या अमिस वोन कि बह गिन ते जार अमु मतलब गो यह वछान जार सत माल हासिल कर ये वो योर सदक कर अल्लाह ताला सि वत मज अमु मतलब गो अमिस तल मालच लालच अमिस ओतन कि बह खेमा जार जरिए माल कर हासिल अमिस पे योर दुनिया अल्लाह ताला सि वत मज माल अमु मतलब गो अमिस नफ्स ग सिद्ध गो तरान फिक्र क्या नफ्सस क्या था यानी अगर यह आदि बनान रुत रुक अगर सालिह अमाल आदि बना अत गज़किया क्या अल्लाह ताला वुचान अमिस बंदस अगर यह कोशिश करान सालिह अमाल करान अल्लाह ताला अमिस सालिह अमाल पे मदद तक अम सुन नफ्स तह कंट्रोल करान क्या नफ्स यह अल्लाह ताला यस वाकई इल्हाम कर तकवा यस इल्हाम कर परहेजगारी सह पक अत परहेजगारी पे मगर इंसान जज्ब हावन इंसान अमाल सालिह कर इंसान सठा कोशिश कर और अल्लाह ताला कर अम सिंस नफ्सस पाक वो अतन वुचान कि रसूल आवान तुम रटो अहदो मालो मन सदक यह मुराद कि सदक रटो अम मूजूब कि तुम खियो पानस रसूल सदक पानस खेवनी कह तो मगर वन कि रटान अमन नश पता खर्चा अल्लाह ताला वतन मज मगर इस मालन सदक रटन यानी यह यह कत कि अम तज़किया गसान अमन गो अम सालिह अमालन पे सहाबा तैयार गि यह वुचान अतन यह कत मगर ब्या अत कत मशरावन कह क्या नफ्सुक तज़किया यह नफ्स पाक कर अत मह मुदाखलत अत कि कोता मंगो यह अल्लाह ताला यानी दुआ तथ वजह क्या कि अगर अल्लाह ताला बंद सुन दुआ कबूल कर अगर बंदन कोशिश कर सठा मंगनस मज अगर अल्लाह ताला सह दुआ कबूल कर कम अंदे यह नफ्स आन पे कोता थट लद मगर यह हेक कर कहें तुम वो यूसुफ अलैहिस्सलाम क्या वन अल्लाह ताला वन 3 सिपार गई यानी सूरह यूसुफ कर शुरू क्या वन तक वुचान यूसुफ अलैहिस्सलाम वन वमा उबर्रिउ नफ्सी इन्न नफ्स लअम्मारतुम बिस्सू यूसुफ अलैहिस्सलाम वन यह दपान है बस पन नफ्स कर बरी कह यानी मोन नफ्स यह उबारे मे कुन चीज पे गलतस पे कुन मगर नफ्स क्या यानी बुराई हूं हुक्म कर सठा मगर कत यह कि यह मा गे बुराई मज मुलवस अम मूंग अल्लाह ताला दोनस अल्लाह यह मे बचाव बह गोस झुकन ओकुर कह गलतस कुन गसन कह गो वुचान कि यूसुफ अलैहिस्सलाम मूंग दुआ और अल्लाह ताला तोन
दुपन क्या है कि अमिस अजीज मिस्र सन्स खानदार यानी अम उकसायो यह मगर अल्लाह ताला वोन अगर न अल्लाह ताला हाय यानी पन्ने अमिस क्या बुरहान गो अल्लाह ताला बचो यह गो तम सुंद यूसुफ अलैहिस्सलाम सुंद दुआ मंगु कि बह गोस इन जन हंद शर नश बचुन और अल्लाह ताला तम हो तमिस तुथ कह यम सह सह बचो गो अत मशरावन यह चीज कह गस याद थवन दुआ बड़ नेमत अल्लाह ताला थम कि सह वन मे मंगियो बह बोजो बह करो कबूल यह बड़ नेमत अम क्या नेमत हकस ये दुनिया मज यानी छठ फकीर बादशाह हपर हपर हम बोजान यह कंस कत तस आम इंसान दीतो गन गन तो बार ना हक दरवाजा अचित मगर रबन थोमुत तह मसल तह यह कस तह कोशिश करतन कह मिस्किन पन्निस गरस मज नमाज पत मस्जिद मज नमाज पत पन्निस रबस शुंगित मंगतन बिहित मंगतन खड़ा मंगतन यथ हालस मज मंगत अम रब बोजान रात किस मंगतन सह बोजान इंसान दी रात किस समखन दप मे निंदर मगर अल्लाह ताला ला तखजुहु सिनतुन वला नौम अल्लाह ताला निंद्र फल खसान तो निंदर तिक तथ वजह बंद मा यानी अल्लाह ताला पाक यमो नुक्सो नश निंद्र नुक्स मगर वुचान कि वाकई अल्लाह ताला सिफात कामिल और बंदस यह चीज जरूरत यम सात यह मंगे अल्लाह ताला बोज अमिस वुचान यह तरगीब से रसूल दिम यानी अगर इंसान वेसान कि मोन नफ्स गोस पाक गसन अत गोस तज़किया गसन तेल रसूल तालीम दिम वुचान मुस्लिमस अंदर हदीस 2702 नंबर हदीस यम सात मुस्लिम यह हदीस वुचान अतन कत रहनुमाई गसान सठा 2700 वुचान यह 22 नंबर हदीस कत यानी सठा रहनुमाई हर कत रसूल वो कत खर अत अंदर सान खतर सठा खर तो वो अगर इंसान वन वनस दपे हे तला बह सहाबन मज बह बोजहा रसूल क्या फरमावान तम क्या करान तम खतर हदीस पर ये हदीस इंसान पर यह मानो इंसान जन आव बराबर तथ महफिल मज यथ महफिल मज रसूल बयान कोर क्या तथ वजह तिक अल्फाज तम यम सहाबो बूझ और ब्रोह पकन गो तमो पिलनौ यह कत रसूल क्या वनान क्या करान और ये वुचान यथ हदीस अंदर मुस्लिम 2702 नंबर हदीस यह अन ज़ैद इब्न अरकम ज़ैद इब्न अरकम रदी अल्लाह अन्हु सहाबी कॉल दपान ला अकूलु लकुम इल्ला कमा काना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यकूल दपान बह सोन तुम वनान सिवाय तिथे पे रसूलुल्लाह फरमावान वो सहाबन पता तम लूकन नसीहत करान पन्नो कथों सत ज्यादा कह तम रसूलुल्लाह हज कथ तिमन पिलना क्या तिमन पता कि रसूल हज कथ लूकन अत पे एतबार क्या पैगम्बर सज कथ बे अम खुद बेहतर कथ हे नसीहत कह आदत अक्सर ये वुचान पन्नी कथ वाला पन फलसफ वन क्या गए कि अकिस इंसान नसीहत कर अमिस यह अल्लाह ताला सद रसूल सद फरमान सत कथ सत यह कर नसीहत यह वुचन कुस कथ रसूल फरमोच अमिस मुवाफिक गमिस फेर असर अल्लाह ताला कर अमिस यानी रचर ये ती वन दपान रसूल फरमावान तम वन अतन दुआ क्या मंगान अल्लाहुम्मा अल्लाहुम्मा गस मुसलमान थवन याद अल्लाहुम्मा गो या अल्लाह तो रसूल वनान या अल्लाह इन्नी आऊज़ु बिका मिनल अज्ज़ि बेशक बह पनाह मंगान अज्जी नश यानी अजिज गसन नश तंग गसन नश क्या बाजे इंसान कुछ जाए अजिज गसान कुन रंगस मज यह मुसीबत गो रसूल वनान बेशक या अल्लाह बेशक बह पनाह मंगान अज्जी नश वल कसल बे सुस्ती नश क्या सुस्ती तह मारान यह सुस्ती गसन दीनस मज असलन कामन मज यह प्रथ अंद मारा इंसान गो ये वुचान पनाह मंगुक अल्लाह ताला कम नश सुस्ती नश वल जुबनी बे बुजदिली नश क्या बुजदिली वक्त मारान गो यह बुजदिली गो अतन अम नश पनाह मंगान अल्लाह ताला वल बुखली बे बखीली नश मंगान पनाह अल्लाह ताला क्या बखीली तह बुर खसलत इंसानस सठा बुर खसलत यह बखीली क्या लग कथ यह माल लगन कथ चीज अगर न अकार बकार यह सहीस असली वत लगन यम तो गो इस अम बुखल नश बखीली नश अम पनाह मंगान अल्लाह ताला वल हरमी बे बुजर नश अत क्या हरम अत मुराद बुजर अमूमी बुजर अत मुराद बकि हदीस में तरह फिक्र बुर बुजर क्या बुर बुजर तह तूफान यानी यथ मज इंसान हेक न करथी कह यानी अमिस बन मुश्किलात बनन तम मुश्किलात कि अल्लाह ताला बचैन कत्या बुजुर्ग तम अकल कायम रोजान यह मुसीबत
تمن چھنہٕ ہٮ۪کتھٕے روزان تِم کرہن پننِس رۄبس رٲضۍ نٮ۪ماز پرہن عبادت کرہن یہِ چھُ واریاہ مُشکل اکھ گوٚو تیُتھ کانٛہہ بُرٕ بُچر یتھ منٛز یہِ سٮ۪ٹھاہ عٲجِز گژھِ مُشکلس منٛز پیٚیہِ اَمہِ نِش ٲسۍ پناہ منگان رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اللہ تعالیٰ ہس وعذاب القبر بیٚیہِ قبرِ ہٕنٛدِ عذاب نِش ٲسۍ پناہ منگان اللہ تعالیٰ ہس اَمہِ پتہٕ وٕچھُن چھُ اوتانۍ یہِ گوٚو ٹھیٖک یہِ گوٚو دعا اَمہِ پتہٕ ٲسۍ یہِ دعا تہِ منگان اللہُمہ یا اللہ آتِ نفسی تقواہا وٕچھِو کِس چھِ اگر اتھ آیتس أسۍ سنو یہِ فألہمہا فجوٗرہا و تقواہا قد افلح من زکاہا یِمن دۄنوٕنی آیتن چھِ تِم تفسیٖر تران فکرِ کہ رسول صلی اللہ علیہ وسلم ٲسۍ ونان یا اللہ میٲنِس نفسس کر عطا میٲنِس نفسس دِژٕ امِچ پرہیزگٲری گوٚو یُس یہِ الہام گژھُن چھُ نافرمٲنی ہُنٛد تہٕ پرہیزگٲری ہُنٛد یہِ چھُنہ رۄبس منگُن تہِ کہِ سُہ کرِ ہے انسانس الہام کمیُک پرہیزگٲری ہُنٛد اتھ نفسس کرِ ہے الہام پرہیزگٲری ہُنٛد یہِ چھُ اللہ تعالیٰ ہس منگُن تہِ یِتھ پٲٹھۍ أسۍ فکر باقین چیٖزن ہٕنٛز چھِ ییٚلہِ انسان پننِس گرس ڈوٗن پھشا ہپٲرۍ یپٲرۍ کران صاف صفٲیی کران چھِ کیاہ پننِس رۄبس ہیٚکہِ نا منگِتھ یہِ پننہِ نفسٕچ صاف صفٲیی پننہِ نفسٕچ پرہیزگٲری کیازِ سورُے یِم دِل چھِ یہِ دِلہٕ دٮ۪ماغ چھِ انسان سُنٛد یہِ چھِ اللہ تعالیٰ سٕنٛدسٕے اتھس منٛز واقعی یپٲرۍ پھِرِس تپٲری پھیرِ حالانکہِ وٕہِد منٛز چھُنہٕ ساینس رژھا رژھا برونٛٹھ پکُن ساینس چھُ وۄنۍ اوٚت ووتمُت نزدیٖک نزدیٖک ساینس چھُ مانان یُس یہِ دٮ۪ماغ چھُ یہِ ہسا چھُ ایکسٹرنل چیٖزو سۭتۍ تہِ گژھان اِفیکٹ یعنی غرض چھِ کہِ ان نون کینٛہہ چیٖز چھِ کہِ انسانس چھُ پیوان اثر مثلاً اکھ شخص چھُ راتھٕے نافرمان سٮ۪ٹھاہ کیاہ گوٚو أمِس یِتسٕے کالس أمۍ سٕنٛدِس نفسس کہِ راتسٕے منٛز یا دۄہسٕے منٛز یا کینٛژس لمحسٕے منٛز بدلیو یہِ گوٚو سٮ۪ٹھاہ پرہیزگٲری کُن مٲیل ٲخر یہِ کٔمۍ کوٚر مٲیل راتھ تہِ اوس یِہوے انسان یہِ آز کِتھ پٲٹھۍ بنیٛاو یہِ پرہیزگار گوٚو دراصل چھِ کتہِ تانۍ یہِ اللہ تعالیٰ یُس اتھ أمِس پرہیزگٲری دِوان چھِ اتھ نفسس گوٚو ییٚتٮ۪ن وٕچھان چھِ کہِ دعا ہیٚچھنٲے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم وٕچھ پانہٕ ٲسۍ منگان پننہِ نفسہٕ خٲطرٕ حالانکہِ تِمن ہُنٛد نفسہٕ اوس تقوا سۭتۍ پٔرِتھ مگر تُہۍ وٕچھِو یہِ چھِ تعلیٖم سانہِ خٲطرٕ کیاہ چھُ کرُن یہِ چھِ اصلی یہِ تعلیٖم یُس چھِ یہِ چھِ کرنہٕ خٲطرٕ نہ چھِ یہِ زیادٕ یہِ واز پرنہٕ خٲطرٕ بیٚکِس گۄڈٕ سُہ گوٚو پتہٕ گۄڈٕ چھِ یہِ پننِس پانس سمجھاوُن پتہٕ گوٚو بیٚکِس ونُن خٲر ییٚتٮ۪ن تہِ وٕچھان چھِ کہ رسول صلی اللہ علیہ وسلم تِم ٲسۍ منگان اللہُمہ یا اللہ آتِ نفسی تقواہا میٲنِس نفسس کر تہٕ عطا امِچ پرہیزگٲری یعنی میون نفس گوٚژھ پرہیزگار بنُن گوٚو توٚر فکر یہِ دعا تہِ چھُ منگُن اور بیٚیہِ کیاہ ٲسۍ منگان وزکِہا انت خیر من زکاہا وٕچھِو تُہۍ کِتھ پٲٹھۍ ٲسۍ منگان ٲسۍ بیٚیہِ اللہ تعالیٰ ہس کہِ یا اللہ بیٚیہِ کرُن سُہ پاک یہِ نفس یعنی میون نفس کرُن پاک انت خیر من زکاہا ژٕ چھُکھ بہتریٖن یُس اتھ پاک کرِ واقعی چھِ حقیٖقت یی یس اللہ تعالیٰ پاک کرِ یس اللہ تعالیٰ تزکیہ دی تس کُس کرِ کینٛہہ اللہ تعالیٰ بچٲیِن یس نافرمٲنی الہام گژھِ تٔمِس کیاہ پرِ سُہ کتھ مُشکلس منٛز پیٚیہِ توے چھِ اکھ انسان ییٚمہِ ساتہٕ أمِس فکر تران چھِ کہِ ہو اللہ تعالیٰ ہس تانۍ چھِ یہِ أمۍ سٕنٛز گردن چھِ بۄن جُکان یہِ ہیٚکہِ نہٕ تکبُر کٔرتھٕے تہٕ اتھ چھِ وجہ أمِس چھِ تران فکر تکبُر کیاہ کرٕ بہٕ چھُس پانہٕ محتاج کہِ یہِ ہدایت گوٚژھُم گژھُن نفسس گوٚژھُم پرہیزگٲری روزٕنۍ یہِ گوٚژھُم اللہ تعالیٰ اتھ پاک کرُن کیازِ سُے چھُ پاک کرن وول گوٚو أمِس چھِ امِچ فکر أمِس تران فکرِ یہِ کتہِ تھکہِ وٕ تہٕ ہُتہٕ یہِ أمِس پنٕنۍ نٹھ یہِ چھِ توے واقعی یِم اللہ تعالیٰ سٕنٛدۍ یِم زن اولیاء الرحمان روٗدمٕتۍ چھِ تِم چھِ واریاہ روٗدمٕتۍ ندامتس منٛز ہمیشہِ تُہۍ سٔنِو پیٖنتِس کھنڈس تُہۍ چھِو ابو بکر صدیق رضی سٕنٛز زندگی تُہۍ چھِو عمر رضی اللہ سٕنٛز زندگی یعنی ییٚمہِ ساتہٕ عمر رضی اللہ سُنٛد ٲخری وقت اوس ییٚمہِ ساتہٕ سُہ زخمی گوٚو اور تمہِ پتہٕ وٕچھان چھِ تمہِ ساتہٕ یعنی لوٗکو کٔر تعریٖف امیٖر المومنیٖن سٕنٛز ہے ژےٚ کوٚرُتھ ہُہ ژےٚ کوٚرُتھ یہِ ژےٚ کوٚرُتھ یہِ عمر رضی کیاہ دیُت جواب حدیث چھِ موجوٗد بُخارِیَس منٛز مُسلمس باقین جاین تٔمۍ کیاہ دیُت جواب دوٚپنکھ بعد دپان مےٚ گوٚژھ یہِ گژھُن برابری حِساب تُہۍ چھِو ونان ژٕ چھُکھ تہِ کوٚرمُت ہُہ ژےٚ چھُے کوٚرمُت یہِ ژےٚ چھُے کوٚرمُت یہِ یعنی یہِ کۭژاہ ندامت چھِ تُہۍ وٕچھِو عمر رضی اللہ ہُنٛد شخص یعنی ییٚمِس وٕچھِتھ شیطان وَتھ اوس بدلاوان رسول صٲبن دِژ أمِس خبر یعنی شیطانس اوس أمۍ سُنٛد پرٛہ مگر ونُن چھُ تمہِ پتہٕ تہِ کوتاہ چھِ نرمی تمہِ پتہٕ کۭژاہ چھِ ندام دپان ییٚلہِ صحابو ہُپٲرۍ یپٲرۍ تعریٖف کٔرہس دوٚپنکھ ہے بعد دپان یہِ گوٚژھ کفافے بنُن یعنی اتھ گٔژھ کُنہِ طریٖقہٕ برابری گژھٕنۍ تُہۍ وٕچھِو ندامت کیاہ چھِ یا عایشہ صدیقہ رضی اللہ عنہا ییٚمہِ ساتہٕ تٔمِس تہمت لٔج اِفق گوٚو ییٚمہِ ساتہٕ تہمت لٔج ییٚلہِ تہمتہٕ خٲطرٕ پتہٕ برات خٲطرٕ اللہ تعالیٰ ہن قرآن نٲزِل کوٚر پتہٕ وٕچھ کۭژاہ ندامت چھس دپان مےٚ ٲس نہٕ راے کہِ میٲنِس بارس منٛز گژھِ پٲکی ہٕنٛدِس بارس منٛز اللہ تعالیٰ کرِ مےٚ بٔری امہِ خٲطرٕ گژھِ وحی نٲزِل مےٚ ٲس راے زیادٕ کھۄتہٕ زیادٕ رُستُم وٕچھ خواب کیازِ
کیازِ کہِ یہِ چھِ سمجھان دَپان بہٕ ٲسۍ نہٕ پننہِ جایہِ باسان عیٖز چھِ مےٚ وقت کُنہِ جایہِ نتہٕ وٕچھ یہِ چھِ سُہ زٔنۍ ییٚمِس زَنہِ جبریٖل امیٖن علیہ السلام وَنان چھُس دَپان چھُ سلام رسولس وَنان أمِس وَن سلام میٖن یہِ چھِ سُہ زٔنۍ یعنی وَنُن چھِ غرض یہِ کہِ أمِس کۭژاہ ندامت یعنی ندامتُک چھُنہٕ شُمارٕے کُنہِ جایہِ کینٛہہ اور کۭژاہ ندامت ٲس أمِس یُس زَن پَتہٕ جملُک واقعہ گوٚو أمۍ سٕنٛدِ ذٔریعہٕ اور کۭژاہ ندامت ٲس أمِس یعنی اِنسان ہیٚکہِ نہٕ انداز کیازِ اولیاء الرحمان چھِ اَمے آیِکۍ آسان تِمن چھُ پتہ آسان کہِ یعنی اگر اَسہِ کانٛہہ غلطی گٔے کُنہِ رنٛگہٕ وۄنۍ گوٚژھ نہٕ اللہ تعالیٰ تِژھ پگڑا کَرُن گوٚژھ نہٕ مارٕ گژھٕنۍ حالانکہِ اللہ تعالیٰ ہن تِمن مقام آسان تھوٚد کوٚرمُت عطا کیازِ تِم چھِ کوٗشِش منٛز لٔگِتھ آسان اللہ تعالیٰ چھِ تِمن کوٗشِش آسان تِمن ہٕنٛز پسنٛد تہِ وَنُن چھُ کہِ یہِ ییٚتٮ۪ن چھُ رسوٗل صلی اللہ علیہ وسلم اَتٮ۪ن منٛگان اللہ تعالیٰ ہس وَزَکِّہا بیٚیہِ کر تن پاک کہِ نہ میون نفس کیازِ انت خیر من زکاہا سُہ چھُ بہتریٖن یُس اتھ پاک کرِ انت ولیُہا و مولاہا وٕچھ کیاہ چھُ رسوٗل سٕنٛز تعریٖف کران اللہ تعالیٰ سٕنٛز دپان چھُ ژٕ چھُکھ امیُک ؤلی یعنی ژٕ چھُکھ اتھ نفسس قریٖب میٲنِس تہِ گوٚو مُراد یِہے کہِ یِم نفسس میٲنِس چھُکھ ژٕ پوٗرٕ پوٗرٕ زانان و مولاہا بیٚیہِ چھُکھ امیُک مولا یعنی امیُک مٲلِک امیُک کارساز یہِ نفع یُس زن نفس چھِ ژٕ چھُکھ سورُے امیُک زانان ژٕ چھُکھ مولا امیُک حقیٖقت چھِ یِہے اگر اَسہِ سمجھ یی ہے واقعی تزکیہ نفس یُس چھُ یہِ چھُ واقعی اللہ تعالیٰ ہس تانۍ سورُے سُے اگر تزکیہ سُے اگر پاک اتھ کرِ یہِ چھِ واریاہ بٔڑ بار کتھ کیازِ واریاہ لوٗکھ چھِ وٕچھنہٕ یِوان وٕچھو یہِ گژھِ یاد تھاوُن علم چھِ اکھ دیٖنی علم چھِ اکھ ذٔریعہٕ اکھ تزکیہُک یعنی اَمہِ سۭتۍ لگہِ اِنسانس صالح اعمال پتہ مگر کیاہ صالح اعمالن پٮ۪ٹھ پکُن کرِ نہٕ علم مجبوٗر کینٛہہ تمہِ خٲطرٕ چھُ اللہ تعالیٰ یُس توفیٖق دی گوٚو علم چھُ وتھ ہاوان مگر وتہِ پٮ۪ٹھ پکناوان چھُ اللہ تعالیٰ گوٚو ییٚتہِ علم وتھ ہاوان چھُ سُہ چھُ اکھ اہم چیٖز مگر علم ما کرِ نالس تھپھ مگر اللہ تعالیٰ چھُ سُہ یُس اتھ نفسس واقعی اگر تقوا دی پکنایس توفیٖق دیس گوٚو توے رسوٗل صٲب وٕچھو کِتھ پٲٹھۍ تعریٖف کران اکھ یعنی پننِس نفسس وَنان کہِ یا اللہ میٲنِس نفسس کر ژٕ پرہیزگٲری عطا یہِ کر اتھ کر تزکیہ تِکیازِ چھُکھ بہتریٖن یُس اتھ تزکیہ کرِ ژٕ چھُکھ امیُک ولی ژٕ چھُکھ امیُک مولا اور امہِ پتہٕ اللہُمہ انی اعوذ بِکَ مِن علم لا ينفع وٕچھو کوتاہ یعنی جامع دُعا چھِ یہِ منگان ٲسۍ یا اللہ بے شک بہٕ چھُسے پناہ منگان ژےٚ تمہِ علمہٕ نِش یُس نہٕ نفع دی کینٛہہ تُہۍ وٕچھو گوٚو علم ہیٚکہِ غیر نافع تہِ ٲسِتھ علم ہیٚکہِ انسانس نۄقصان دہ تہِ گٔژھِتھ کُنہِ اندٕ مگر ییٚتٮ۪ن وٕچھان چھِ ییٚتٮ۪ن ووٚنُکھ کہِ پناہ منگُکھ تمہِ علمہٕ نِش یُس نہٕ نفع دی کینٛہہ توے چھِ علمِ نافع اللہ تعالیٰ گژھِ پنُن مداح کرُن سُہ گژھِ علمہٕ ذٔریعہٕ رہنُمٲیی صحیح کرُن کیازِ بعضے چھِ علمٕچ کتھ یِوان پتہٕ رہنُمٲیی ادل بدل گژھان توے چھِ یہِ کہِ انسان ییٚتٮ۪ن وٕچھان چھِ رسوٗل صلی اللہ علیہ وسلم کِتھ پٲٹھۍ ووٚن یہِ کہِ بہٕ چھُسے ژےٚ پناہ منگان یعنی اللہ تعالیٰ ہس ووٚنُکھ بہٕ چھُسے منگان پناہ ژٕ تمہِ علمہٕ نِش یُس نہٕ نفع دی کینٛہہ توے چھِنہٕ واریاہ لوٗکھ آیہِ علمہٕ سۭتۍ گُمنڈس منٛز اَسہِ چھِ پاے باقٕے لُکھ چھِ یِمے بے خبر چھِ جٲہِل یا اکثر وٕچھِو تُہۍ کانٛہہ یعنی عٲلِم روزان ونان لُکن ہے تُہۍ کیاہ چھِو تُہۍ چھِو جٲہِل مگر باے میٛانہِ اگر یِم کُنہِ چیٖزٕ نِش پتھ چھِ پاے چھکھ نہٕ کینٛہہ تہٕ تیٚلے تہِ چھِ یِم سمجھان نہ کٲنٛسہِ عٲلمس کُن کرو رجوٗع یِمن وَنُن جاہِل بعضے چھِ یِمن منٛز کانٛہہ سٮ۪ٹھاہ پوٗنٛچھا ہوا تہِ آسان یعنی اَمہِ اعتبار چھِ آسان سٮ۪ٹھاہ نیک تٔمۍ سٕنٛدۍ عقٲیِد آسان واریاہ رٕتۍ تٔمۍ سُنٛد صالح اعمال آسان تِتھۍ آسان رۄبس پسنٛد وۄنۍ کتہِ چھِ پتہ أسۍ وَنو أمِس جاہِل جاہِل کیازِ چھِ ہاں اگر جاہِل تہِ آسہِ تمہِ پتہٕ تہِ چھِ طریٖقہٕ اکھ یعنی انسان کٕمن لُکن سۭتۍ کِتھ پٲٹھۍ وۄتھِ کِتھ پٲٹھۍ یعنی اُہُنٛد بوزِ اگر یِم غلط تہِ آسان مگر بوزُن چھُ گۄڈٕنیتھ کیازِ کہِ بوزنہٕ پتہٕ ہٮ۪کو سوٗنٛچِتھ أمِس انسانس نصیحت تہِ کٔرِتھ وۄنۍ ییٚلہِ نہٕ أمۍ سُنٛد بوزوٕے گۄڈٕ کِہیٖنۍ تہٕ نصیحت کپٲرۍ بوزِ سٲنۍ ونُن چھُ غرض کہِ انسان کرِ علمِ نافع گژھِ اللہ تعالیٰ عطا کرُن یُس نفع دی یُس وقتس پٮ۪ٹھ کامہِ یی یُس وقتس پٮ۪ٹھ رہنُمٲیی کرِ تہٕ یہِ چھِ یعنی وٕچھان ییٚتٮ۪ن کتھ یی کہِ یہِ چھُ بٔلکہِ کُنہِ ساتہٕ چھِ وٕچھنہٕ یِوان کہِ ونن وٲلِس چھِ زیادٕ خطرات بنسبت بوزن وٲلِس تِکیازِ ونن وول چھُ أمِس سٲری ونان ہا أمِس چھِ پاے یہِ چھُ نیک ہُہ چھُ کیاہ تام یپٲرۍ چھُ کیاہ تام أمِس چھُ خطرٕ تہِ یا بعضے چھِ اِنسان شیطان سٕنٛدِس غروٗرس منٛز دھوکھس منٛز یِوان پتہٕ ییٚلہِ واز پرنہِ آسہِ گژھُن گۄڈٕ لاگان ڈرس زبردست دپان بہٕ گژھٕ باسُن بوٚڑ بار عالِم تُہۍ وٕچھِو أمِس کپٲرۍ چھِ تپٲہی مچٲمٕژ أمِس کپٲرۍ چھُ آمُت یہِ یا أمِس باسان چھُ بہٕ گوٚژھ لُکن منٛز دوٗر یُن پہچاننہٕ یہِ گوٚو یعنی مولوی صٲب مُفتی صٲب یہِ گوٚو کُس تام یہِ گوٚو کیاہ تام یعنی انسان یہِ کیاہ سونٛچان چھِ یِم اصل انسان آسان چھِ تِم چھِ علم آسنہٕ باوجوٗد ونان کہِ یا اللہ علمِ نافع اصل علم کر عطا اَسہِ نِش چھُنہٕ علم کِہیٖنۍ واقعی ژٕ ہیٚچھناو یہِ چھِ اکھ بٔڑ بارٕ کیازِ علم یہِ گژھِ بنُن نافع ییٚتٮ۪ن وٕچھان چھِ کہِ
पनाह मंगान तम इल्म नश नफा दी कह और अम क्या इल्म रहनुमाई अगर रहनुमाई गलत गई तेल कित पक इंसान अम वन वमिन कल्बिल्ला यखशाउ बे अल्लाह ताला पनाह मंगान तम दिल नश खोच कह यानी यथ दिलस न खौफ आ कह यह वुचन यानी अख इंसान कुछ सात इंसान हैरान गसान बह लूक वुचान दक्षिण गोविंद तम गोडथ वन जुमा पर्न विज दपान लूकन है अगर ना अत माइक इको ओसू अगर ना जबरदस्त माइक ये कहीं बह पर्व वाज तुम कम लूक छो तुम कुन करान हूँ तुम कुन करान चे बुथ कन गोड बोजना तो तम सन इन चीजन कह हिदायत कर वोल अल्लाह ताला यम जराई आसान इंसान कर रत जराई इख्तियार मगर ये तिथ चीज वन यम कह मुनासिब कह इंसान मंगे अल्लाह ताला वाकई वाज पर्न वोल मंगे इल्म वोल अल्लाह ताला कि वाकई इल्म कत गो मित समझ लुकन तो समझ नफा गोस अमि जरिए दक्षिण खोवर यून नुकसान गोस न गन कह यानी यह इज्जत यह जिल्लत यह सोरे अल्लाह ताला सदस गो ये वुचन कि रसूल तम दिल नश पनाह मंगान अल्लाह ताला यथ खौफ आ यथ यानी अल्लाह ताला प्रह आ वाकई सह दिल सख्त दिल तेल यथ अल्लाह ताला खौफ आ और अम पे मंगान अल्लाह ताला पनाह वमिन नफ्सिल ला तशबअ बे अल्लाह ताला पनाह मंगान तम नफ्स नश यथ यड़ यी कह वाकई इस नफस न भरत यी कह सह बचहुत नफस मुश्किल पावान इंसान माल सिर्फ माल वेथान सिर्फ दुनिया वेथान अगर अम सदस नफस यड़ कह अथिस नफ्स नश रसूल सल्लल्लाहु अल्लाह ताला पनाह मंगान तवे इंसान अगर नफस वट कड़ दुनिया ज्यादा वेथ यड़ यीस न कह हुत गुसम आसन यह गुसम आसन तेल जान अम नफ्स नश रसूल पनाह मंगुत अल्लाह ताला यह बड़ मुजर चीज तेल गो ये वुचान रसूल कोता जामिया दुआ यन वमिन नफ्सिल ला तशबअ पनाह मंगान अल्लाह ताला तम नफ्स नश यथ यड़ यी कह अम पे ब्या चीज सह अहम इंसान कोत गि ये तबाह तो बर्बाद गि अगर अम दुआ अल्लाह ताला बोज कह यह पे वारिया मुश्किल क्या मोमिनस बोड़ बार जरिए तो सहार पन्निस रब्बस कायनात खालिक अमिस मंगान बे ते मंगान यह दुनिया मज बासान ज़ाहिरी नामुमकिन अंबिया अलैहिस्सलाम तम सात अल्लाह ताला औलाद मंगान यम सात तिमन पता बुजरस मज अस हेक ज़ी औलाद यह ईमान कामिल क्या अल्लाह ताला पे तम कुदरत पे नजर गो ती इब्राहिम अलैहिस्सलाम बुजरस पे यम सात तिमन तस खानदार मलको आय तो तमो दिस क्या बशारत कमिच बच सज तम चपात बुथिस कुरान वुचु तुम अल्लाह ताला वन सक्कत तम चपात पानस पन्निस बुथिस क्या दोपन है मिजे कि बहन अजूज बहुत बड़ी मे क्या बन मगर वन इब्राहिम अलैहिस्सलाम हिम्मत हारित कह तमिस पता कि अल्लाह ताला कदीर तो दुआ बोड़ चीज इस दुआ अगर अल्लाह ताला दी दुआ मंगन तौफीक रुचर जान गि क्या खर मगर रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पनाह मंगान तम दुआ नश कम नश वमिन दावतिल्ला युस्तजाबु लहा बे अल्लाह ताला पनाह मंगान तम दुआ नश यथ कबूलियत यी कर यानी सह दुआ यथ कबूलियत गि पनाह तम दुआ नश मंगान कबूलियत गो मुराद यह चीज यह दिन यह मंगान इंसान ना कह कह चीज दिस अल्लाह ताला अमिस मोमिनस या दिस यह चीज मंगान अगर मुनासिब आम सद खतर नत कर कह बुराई कह तकलीफ कह चीज दूर नत अगर न कहें आखरत मज थाया जखीर कह नत कह यानी कह नत कह सह गो दुआ कबूल गन यह दुआ गुन ये समझमुत दुआ कबूल गन गो बस यह चीज़ा मंगान ती गई जरूरत ना ना गि याद थवन अगर इंसान सही ताल्लुक अल्लाह ताला सत अमिस यकीन कामिल कि यह अल्लाह ताला मीन दुआ कह दुनिया मज सह चीज मे दी यह मान खतर बेहतर अगर न दियम सह तम खुद बेहतर वाकई हकीकत यह अल्लाह ताला पन्निस टठिस बंदस दुनिया मज दिवान दुनिया गो दीन आखरत सह गस दिन सठा यड़ भरत क्या जरूरत जरूरत बुझान दुनिया यह अल्लाह ताला पन्निस मोमिन बंदस दुनिया मज दुनिया दी सह तम खतर बेहतर आसान यह दुनिया कह चीज दियस कहें सह तम खुद बेहतर आसान गि याद थवन पूर क्या अगर अमिस अल्लाह ताला से मोहब्बत अगर अमिस अल्लाह ताला सठा टोट क्या सह वेछा पे इथिस बंदस कुन दुनियावी नियामत तिस कह दिन यम सह खसारस मज पे सवाल तवे हदीस मज आम इत पे बेमार आब नश थवन दूर यानी यम सात तमिस आब त्रेश मुजिर आ रसूल फरमो अल्लाह ताला तिथे पे दुनिया चीज नश थवान अमिस मोमिन पन्निस टठिस बंदस दूर क्या यह गि खराब गो यह गि मुश्किल मज पे गो वन गरज यह दुआ
क्या दुआ यूतः मंगो अल्लाह ताला कि मीनिस नफ्सस दि तकवा परहेजगारी अमिच यह अत कर तज़किया ये नह कबूल गि कहें तवे अत मज हिंट कि इंसान सन कि दुआ क्या गि कबूल कम चीज तम यमो वजह कि दुआ कबूल गि कह तमन चीजन मोमिनस ज्यादा सन तिमन चीजन पे वदन सठा तिकाज तमन अंदर तर अमिस हकीकत हाल फिक्री कि कित पे गि मोन दुआ कबूल और अतन वुछान कत कि दुआ अम सौर फिक्री इस यन आव कि अल्लाह ताला वोन फ़अल्हमहा फुजूरहा व तक़वाहा कसम खेत वन अल्लाह ताला अम पस इल्हाम कोरन अत यानी नफ्सस अमुक फुजूर यानी अमिच नाफरमानी व तक़वाहा बे अमिच परहेजगारी तौर फिक्र अस अल्लाह ताला पन्ने नफ्स खतर परहेजगारी मंगुन इत पे रसूलुल्लाह हजनो और अम पत अल्लाह ताला कद अफ़लह मन ज़क्काहा बतहकीक यानी यकीनी कामयाब हसा गो सू ये अत नफ्सस क्या कोर अम पाक कोर अम खतर वोन कि अम पाक खतर वो हदीस के जरिए सालिह आमाल कर नफ्स उबारुन सालिह आमाल पे अगर गोड गोड रुकावट कर मगर इंशाअल्लाह तुम वो कि यह नफ्स कि वो ये कि नफ्स गि आमाद पत यह नफ्स गि आमाद मे वो इत पे गुर अमिस पन्ने ताकत हपर यपर चलान मगर अमिस रास टासा टासा हपर यपर अमिस आदि बनान यह खर पासान रसूल फरमो अल खैर आदा यह खर आदत आसान यानी गर्ज कि खर पे अमिस लारान अमिस इंसानस अमिस नमाज सहल गसान अमिस गसान ज़कात दिन सहल अमिस गसान हज कर सहल अमिस गसान सदकात कर सहल अमिस गसान रब सद खतर कह चीज कर सहल तिकाज अमिस यानी वाकई अल्लाह ताला अत नफ्सस पाकी दिजम गो तम अल्लाह कद अफ़लह मन ज़क्काहा वो अत तोर फिक्र कि सालिह आमालो सो नफ्स कर क्या पाक बे शिरक कुफर निफाक इमो नापाक नश बचावन यह नफ्स जरूरी क्या नत गि गंद यह गि तुथ गंद पे यानी पे क्या बन सालिह आमालो सम शिरकत मन साफ गो गो सालिह आमालो जरिए मगर ब्या चीज थवन अहम याद कि उस जन यह नफ्स पाक कर तम खतर पन्निस रब्बस सठा जार पार कर तम खतर मंगुन तस सू पाक हे कर और अम पे अल्लाह ताला फरमान वक़द खाब मन दस्साहा अल्लाह ताला वनान बे बतहकीक नाकाम गो नामुराद गो सू यम यह नफ्स दसो दसावन क्या गो अम फाटो यह इत पे जमीनस मज दसान ऊर यानी इंसान जमीन बोस कर इथे पे अल्लाह ताला वनान नाकाम गो सू अत नफ्सस दसाई यानी मुराद यह फाटवे अत नाफरमान मज यह तबाह तो बर्बादत कर यानी अमिस सलाहियत बिल्कुल खत्म कर तवे इंसानस वो कम जरिए गि मीनिस नफ्सस सलाहियत पत सालिह आमालो इल्म नाफिया यानी मंगे अल्लाह ताला सठा यह दसाई ना अत नाफरमानी मज कह क्या नत गि नाकाम तो नामुराद पे नफ्स ये दसावन नाफरमानी मज फजूरस मज ये अत मज दस जानन गि यह नफ्स तक अमुक आदि यह मचाए तबाही अम सह मुश्किल पे यानी सजरावन गो अतन वुछान अत तज़किया नफ्सस पे यह हु चीज कह गो कमिस यानी दरवेशस नश पे कर तज़किया सोफिन नश गो यह सा बोड़ बार सूफ अमिस अम बैत तम बैत सह पान तबाह गोमुत तमिस शिरकन आसान नाल वोलमुत सह क्या तज़किया कर लूकन और वुचन तक अकैद सोफिन हंद तबाही मचमत तिमन शैतानन नत अल्लाह ताला सुद तो साफ बात वनम अल्लाह ताला दिन तौफीक हक समझनुक हकस पे अमल करनु अल्लाह ताला दिन हक बोजनुक तौफीक वाकई अल्लाह ताला सम आयात कुरान अल्लाह मंगान सान नफ्सन कर तकवा अता सान इन नफ्सन कर तज़किया अता सन नफ्स बचाव अम दसावन नश अल्लाह यानी वाकई अस कर जन्नत वत आसान अस समझाव अम किताब हिंद जरिए उस नफ़ा ऐ पे नेक बंदन दुत अम किताब हिंद जरिए अल्लाह अस मंगान अस दी नफ़ा अस सारनी कर हिदायत अस सारनी कर गुनहन मगफिरत अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।